ॾुखियो आहे। छो ॾुखियो आहे? छो त उनजी जेका पत्नी आहे उनजो नालो छा आहे? वृंदा। जलंधर जी जेका पत्नी आहे वृंदा, उहा एतिरी त पति व्रता औरत आहे जो जेसि ताईं उनजो पति व्रत धर्म भ्रष्ट न थींदो तेसि ताईं जलंधर युद्ध में हारजंदो न। आयो सभिनी खे सम्झ में? कंहिंजी युद्ध चालू आहे? शिवजी ऐं जलंधर जी। ॾिसो आरती ध्यान सां ॿुधे। ऐं इन विच में छा थियो? माना इन्हनि जे मन में छा आयो भई जलंधर खे हाराइण ॾाढो मुश्किल आहे। छो मुश्किल आहे? छो त हुनजी पत्नी जेका हुई वृंदा, उहा ॾाढी पतिव्रता। त जॾहिं बि औरत पतिव्रता थींदी आहे त पति जी आयु छा थींदी आहे? लंबी थींदी आहे ऐं पतिअ खे काई आंच न ईंदी आहे। हाणे थियो ईअं, विष्णु भॻवानु ॾिसे वेठो। विष्णु भॻवानु चई कीअं त वञी करे वृंदा जो पतिव्रत धर्म भ्रष्ट करणो पवंदो, तॾहिं वञी हिन जलंधर खे पाण हाराए सघंदासीं। विष्णु भॻवानु हिकु ऋषि जो रूप धारे करे आया ऐं कीअं था ॾेखारनि वृंदा खे भई मां तपस्या वेठो करां ऐं हितां ॿ माण्हू वेठा अचनि ऐं उहे जलंधर जो शरीर वेठा खणी अचनि, पर उनजो शरीर ॿिनि पार्ट में थियल आहे। हिकु हथ में धड़ आहे, हिकु हथ में सिर आहे। ईअं खणी वेठा अचनि त हिन ऋषि छा कई? उन धड़ ऐं सिर खे जॉइन करे छॾी पंहिंजे शक्ति सां, पर पंहिंजा प्राण उन में विझी छॾिया। त हाणे वृंदा खे छा लॻियो भई मुंहिंजो पति मृत थी वियो आहे। वरी छा ॾिठई भई हिन ऋषि उनखे जीवित करे छॾियो आहे। उनखे घर वठी वई, ॿई वञी घर में रहणु चालू कयूं जीअं पति पत्नी रहंदा आहिनि, पर उहो एक्चुअली में हुयो कि उहो विष्णु भॻवानु हुयो। विष्णु भॻवानु पंहिंजा प्राण उन जलंधर जी बॉडी में विझी छॾिया ऐं उहा हिकु इल्यूशन बॉडी हुई, माना रियल न हुई, हा न। उनखे हिकु भ्रमित करण लाइ उहो खणी पिया अचनि। हाणे थियो ईअं, चङा महीना हुन सां रही ऐं पोइ हुनखे अहसासु थियो भई हीउ मुंहिंजो पति जलंधर न आहे। उते विष्णु भॻवान खे श्राप ॾिनई भई मां तोखे श्राप थी ॾियां भई तूं हमेशह लाइ हिकु शिला ठही। वाकई उहो छा ठही वियो? शिला ठही वियो। सब देवी देवता आया, विष्णु भॻवान खे माफ़ कर, हुन खां ग़लती थी वई आहे। ईअं ई ॻाल्हि हुई, जलंधर ऐं शिव जी युद्ध चालू हुई, जलंधर खे हाराइणो हुयो, इन करे असांखे इहो करिणो पियो। त उते जीअं हुनखे ख़बर पई भई मुंहिंजो पतिव्रत धर्म भ्रष्ट थी वियो आहे, विष्णु खे श्राप मां त ॿाहिरि कढी, पर पाण उते पंहिंजे पाण खे भस्म करे छॾी वृंदा। जिते जिते हुनजी भस्म किरी उते उते छा निकिरंदी आहे? तुलसीअ जो पौधो निकिरंदो आहे। इन करे पाण तुलसी माता जी पूजा कंदा आहियूं। ऐं छो त पति पत्नी थी रहिया हुया, हा न, वृंदा ऐं विष्णु भॻवानु। इन करे अॼु जो ॾींहुं आहे या एकादशी वारे ॾींहुं, इहे 4 ॾींहं कॾहिं बि पाण कराए था सघूं। विष्णु भॻवान जी ऐं तुलसी माता जो विवाह कराईंदा आहियूं। ऐं ईअं हूंदो आहे भई विष्णु भॻवानु चवनि था मूंखे तुलसी जेका आहे उहो पार्वती खां बि वधीक लक्ष्मी खां बि वधीक प्रिय आहे। हुनजी लक्ष्मी बि हुननि जी पत्नी आहे ऐं हुननि खे तुलसी बि छा आहे? प्रिय आहे। त जेके बि तुलसी माता जी पूजा कंदा आहिनि उन्हनि खे साक्षात नारायण जो बि आशीर्वाद मिली वेंदो। ऐं इहो रीज़न आहे पाण उन्हनि जी शादी कराईंदा आहियूं एकादशी वारे ॾींहुं। पूर्णिमा ताईं कॾहिं बि 4 ॾींहं पाण इहा शादी कराए सघूं था। चवंदा आहिनि जंहिंजे बि घर में तुलसी हूंदी आहे उन घर में यम न ईंदो आहे, उन घर में कंहिंजी मृत्यु न थींदी आहे। ऐं तुलसी माना औषध, इन जो हिकु पत्तो ऐं हिकु कारो मिर्च डेली पाण खे सुबुह जो उथण सां उगरे वञणु खपे। तुलसी जे पत्ते खे कॾहिं बि ॾंद न हणिबा आहिनि, न त ॾंद ख़राब थी वेंदा आहिनि। ऐं इन जो काढ़ो ठाहे पियो, चांहि विझी करे पियो, इन सां खून साफ़ थींदो आहे। खून साफ़ थियो माना काई बि बीमारी न थींदी। इन करे तुलसी खे छा चयो वियो आहे? माता चयो वियो आहे, छो त असांखे उहा सिहत बख़्शे थी। बोलो तुलसी माता की जय। अचो मिली करे हींअर आरती कंदासीं तुलसी माता जी। कहिड़ी आरती कंदो? यूट्यूब पे होगी।